नाज़री मंज़र पाकिस्तान पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी जे तक जा आहिनि पाकिस्तान पीपल्स पाटी चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी जे तक लाड़खाने जे चांडका अस्पताल जा ई मंज़र तव्हांजे साम्हूं आहिनि तव्हां ॾिसी सघो था त पीरसन खे इस्पताल आणण लाइ स्ट्रेचर वील चेयर थोरे एंबुलेंस जहिड़ी सहूलियत न हुजणु सबबि पीरसन मरीज़ खे माण्हू रलीअ ते अची रहिया मरीज़ खे डाटसनि जे अंदरि इंजेक्शन ड्रिप लॻायूं पियूं वञनि हिकु भेरो आहे ॿीहर खे ॾेखारींदा हलूं मंज़र पाकिस्तान पीपल्स पार्टी चेयरमैन बिलाउल भुटो ज़रदारी जे थक लाड़काणे जा आहिनि जिते चांडका इस्पताल मंज़र अव्हांजे साम्हूं न तव्हां ॾिसी सघो था पीरसनि खे इस्पताल आणण लाइ स्ट्रेचर व्हील चेयर थोरे एंबुलेंस जी सहूलियत न हुजण सबबु ख़ेसि माण्हू रलीअ ते अची रहिया आहिनि मरीज़ खे डाट्सनि जे अंदरि इंजेक्शन ड्रिपिण लॻायूं पियूं वञनि हिन हाले सां वधीक लाड़काणे लाइन ते मौजूदु आहे अब्दुल लतीफ़ मोहम्मदी जी अब्दुल लतीफ़ मोहम्मदी हिन हवाले सां वधीक जी बिल्कुल सर वहां से बुधाई लारकाने सब का वही अस्पताल चांडका मेडिकल अस्पताल में काफ़ी सहूलत मुहैया को मरीज दर बदर थे लगा मरीज ला व्हील चेयर समेत एम्बुलेंस भी सहूलत मौजूद ना है करोड़ रुपए बजट होजन के बावजूद एक्सरे मशीन सिटी स्कैन मशीन भी खराब है आवाम पाने प्यारा लाश प्राइवेट गाड़िय जरिए रवाना कन था याद रहे हि तक पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी जो तक है इतने बिलावल भुट्टो जरदारी वॾी अक्सर छा कामयाबु थियो आहे वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब टी